आज यहाँ पे रोटी बस्ता पिंड में और उसके आसपास जितने पिन पिंड पड़ते हैं उसके अंदर यहाँ पे हमने कैंप लगाया है आपकी सरकार आपके के जो मुहिम है उसके अंतर्गत हमने आज यहाँ पे कैंप लगाया है तो इसमें हमारे जितने भी विभाग है उस सारे जो थार विभाग के मुखिया हैं और उनके तो कर्मचारी यहाँ पे आए हुए हैं जिसकी भी एप्लीकेशन अगर यहाँ पे आज भरी जा सकती है उनकी एप्लीकेशन हम लेके आज उनकी एप्लीकेशन भी दे रहे हैं यहाँ पे आधार कार्ड के भी अपडेशन हो रही है सुविधा केंद्र में भी जो भी एप्लीकेशन है वो बन रही है अगर किसी व्यक्ति को कोई को क्वेरी है कि कैसे एप्लीकेशन बनानी है वो उसकी सूचना भी यहाँ पे दी गई हुई है यहाँ पे मेडिकल कैंप भी लगा हुआ है जिसमें गाँव के लोगों का स्पेशली औरतों का एच चेक कर रहे हैं कि किसी को कोई एनीमिया भी नहीं है साथ ही साथ यहाँ पे जितने भी लोग लगे किसी कोई भी आ, कोई भी शिकायत है कोई भी काम नहीं हो रहा था तो उसकी सुनवाई के लिए आ, यहां भी आज यहाँ पे एस पी साहब भी बैठे हुए हैं कुछ लोगों को यहाँ पे सुना भी गया जिनकी संबंधित विभाग के उनको हमसे हमने उनसे राबा भी करा ताकि उनकी जो भी शिकायत है वो जल्द से गलत सौ में अच्छा यहाँ पे भी था और काफ़ी अच्छा इन्होंने यहाँ पे कैंप लगाया जिसमें काफ़ी लोग आए भी हुए हैं और इसका जो इस ऐसे कैंप से फायदा ये होता है कि लोगों को एक ही जगह पे सारी सुविधाएं मिल जाती हैं लोगों को सरकारी दफ्तर में बार बार आने की जरूरत नहीं पड़ेगी तो इस कैंप से हमें ज़्यादा से ज़्यादा लोगों को पहुंचने का एक मौका मिल रहा है और इसी के लिए हमें यहाँ पे हर हफ्ते आए ਹਾਂਜੀ ਸਰ ਜੋ ਅੱਜ ਕੈਂਪ ਲੱਗਿਆ ਰੋਟੀ ਵਸਤਾ ਸਰਕਾਰ ਦਾ ਵੱਡਾ ਪ੍ਰਾਪਲ ਹੈ ਕਿਵੇਂ ਦੇਖਦੇ ਹੋ ਸਰ ਤੁਸੀਂ ਅੱਜ ਜੀ ਸਰਕਾਰ ਆਪਕੇ ਦਵਾਰ ਮਹਮਦਤ ਜਿਹੜਾ ਕੈਂਪ ਰੋਟੀ ਵਸਤਾ ਲੱਗਿਆ ਆਸੇ ਪਾਸੇ ਦੇ ਪਿੰਡਾਂ ਦੇ ਲੋਕ ਵੀ ਆਏ ਨੇ ਉਹਨਾਂ ਨੂੰ ਆ ਕੇ ਪੁੱਜੇ ਨੇ ਸਾਰੇ ਵਿਭਾਗ ਆਏ ਨੇ ਤੇ ਇਹ ਕੈਂਪ ਦੇ ਲਾਉਣ ਦੀ ਮਨਛਾ ਜਿਹੜੀ ਸਰਕਾਰ ਦੀ ਇਹ ਹੈ ਵੀ ਉਹਨਾਂ ਦੇ ਪਿੰਡ ਆ ਕੇ ਸਾਰੇ ਵਿਭਾਗ ਉਹਨਾਂ ਦੇ ਕੰਮ ਕਰਦੇ ਨੇ ਕਿਉਂਕਿ ਉਹਨਾਂ ਨੂੰ ਦੂਰ ਦਫ਼ਤਰਾਂ ਦੇ ਵਿੱਚ ਜਾਣ ਤੋਂ ਜਿਹੜਾ ਛੁਟਕਾਰਾ ਮਿਲਦਾ ਕਿੰਨੇ ਵਿਭਾਗ ਆਏ ਸੀ ਸਰੋਰੀ ਸਾਰੇ ਹੀ ਵਿਭਾਗ ਮੈਨੇ ਜੀ ਪੁਲਿਸ ਡਿਪਾਰਟਮੈਂਟ ਵੀ ਆਇਆ ਹੋਇਆ ਹੈ ਬਾਲ ਵਿਕਾਸ ਵਾਲੇ ਵੀ ਆਏ ਨੇ ਖੁਰਾਕ ਵਾਲੇ ਆਏ ਆ ਸਿਹਤ ਆਈ ਵੀ ਹੈਗੀ ਹੈ ਜਨ ਸੇਤਾ ਆਇਆ ਹੈ ਹੈਲਥ ਡਿਪਾਰਟਮੈਂਟ ਆਇਆ ਹੈ ਸਾਲਡ ਡਿਪਾਰਟਮੈਂਟ ਕਿੰਨੇ ਇੱਕ ਸੁਭਾਧਾ ਭੰਗਲੀ ਨੇ ਜੀ ਆਪ ਲੋਕਾਂ ਨੂੰ ਜਿਹੜਾ ਡਾਟਾ ਤਾਂ ਜੀ ਕੈਂਪ ਤੋਂ ਬਾਅਦ ਮਿਲੇਗਾ ਤੇ 10 15 ਕੇਸ ਇਸ ਤਰ੍ਹਾਂ ਦੇ ਸੀ ਜਿਹੜੇ ਐਡੀ ਸਾਹਿਬ ਦੇ ਤੇ ਮੇਰੇ ਕੋਲ ਤੇਸ ਹੋਏ ਉਸ ਸੰਬੰਧਿਤ ਵਿਭਾਗ ਦੇ ਅਫਸਰ ਨਾਲ ਹੀ ਬੁਲਾ ਕੇ ਉਹਨਾਂ ਨੂੰ ਹੈਂਡਓਵਰ ਕੀਤੇ ਹਨ ਜਿਹੜੇ ਮੇਰੇ ਮੁਲਾਜ਼ਮ ਨੇ ਉਹਨਾਂ ਨੂੰ ਮੋਟਰਸਾਈਕਲ ਆ ਤੇ ਉਹਨੂੰ ਫਾਲੋਅ ਅਪ ਕਰਾਂਗੇ ਤਾਂ ਜੋ ਜਿਹੜੇ ਉਹਨਾਂ ਨੇ ਉਹਨਾਂ ਦੀਆਂ ਕੁਸ਼ਕਾਇਤਾਂ ਸੀਗੀਆਂ ਉਹ ਉਹਨਾਂ ਦੇ ਜਿਹੜੇ ਕੰਮ ਸੀ ਉਹ ਹੋ ਸਕਣ